अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, मां अरशद अली ऐं तव्हां मुंहिंजो चैनल यूट्यूब लुबाबा लर्निंग होम ॾिसी रहिया आहियो। सभिनी दोस्तनि खे पंहिंजे चैनल ते भली कार दोस्तो। अॼु असां वटि मैथमेटिक्स जी पोर्शन में सवाल आहे विच इज़ ग्रेटर देन 0.5 और 0.25। सवाल चवे थो त 0.5 वॾो आहे या 0.25 वॾो आहे। हाणे सॉल्व कंदासीं, असांखे ख़बर पइजी वेंदो। फर्स्ट ऑफ ऑल असां 0.5 खे फ्रैक्शन जी सूरत में लिखंदासीं। 0.5 की फ्रैक्शन की सूरत में लिखण जे लाइ असां पॉइंट की जगह ते 1 ॾींदासीं। पॉइंट का राइट साइड ते हिकिड़ो डिजिट आहे त हिकिड़ो 0 लिखंदासीं। उन खां बाद में सिंप्लीफाई थिए थी भई, सो सिंप्लीफाई कंदासीं। 5 जो खोड़ो 10 ते 2 दफ़ा वेंदो ऐं 5 ते 1 दफ़ो वेंदो। सो जवाब आयो 1/2। ठीक है, 0.5 के असां फ्रैक्शन की सूरत में लिखियोसीं, जवाब आयो 1/2। अहिड़ी रीति असां 0.25 के भी फ्रैक्शन की सूरत में लिखंदासीं। सो पॉइंट की जगह ते 1 ॾींदासीं ऐं पॉइंट का राइट साइड ते 2 डिजिट्स आहिनि त 2 ज़ीरोस लिखंदासीं। सो हाणे हिते सिंप्लीफाई कंदासीं। 5 जो खोड़ो 10 ते 2 दफ़ा वेंदो। उन खां बाद में 0 हेठि लाहींदासीं ऐं 25 ते 5 जो खोड़ो 5 दफ़ा वेंदो। ठीक आहे, ऐं अञा बि सिंप्लीफाई थिए थी पई। सो 5 जो खोड़ो 20 ते 4 दफ़ा ऐं 5 ते 1 दफ़ो। सो हाणे जेको जवाब आयो 1/4। ठीक है। सो हाणे 0.5 के असां फ्रैक्शन की सूरत में लिखियोसीं, जवाब आयो 1/2 ऐं 0.25 के असां फ्रैक्शन की सूरत में लिखियोसीं, जवाब आयो 1/4। हाणे असां वटि सवाल छा थो चए त ग्रेटर कहिड़ो अंक आहे। सो 0.5 के असां जेको लिखियोसीं इहो जवाब आयो असांजो फ्रैक्शन में 1/2 ऐं 0.25 के सोल्व कयोसीं, जवाब आयो 1/4। हाणे ख़बर कीअं पए त कहिड़ो अंक वॾो आहे। सो हाणे दोस्तो हिते सम्झण जी ॻाल्हि आहे। सो हाणे हिते ईअं सम्झो, हिकु जेको न्यूमिनेटर में लिखियलु आहे उहो सम्झो हिकिड़ी मानी आहे मुकमिल, ऐं डिनोमिनेटर में 2 जेके आहिनि उहे ईअं सम्झो उन जा 2 हिसा आहिनि। हिते बि इहो ई तव्हां मिसाल वठो, हिकिड़ी मानी आहे ऐं हुन जा डिनोमिनेटर में 4 लिखियलु आहे त इन जा 4 हिसा आहिनि। त जंहिं बि शइ जा वधीक हिसा हूंदा त उहा शइ घटिजंदी वेंदी। ठीकु आहे, अहिड़ी रीति असां ईअं चई सघूं था त 0.5 इज़ ग्रेटर देन 0.25। ठीक है दोस्तों, अगर वीडियो समझ में अचे तो चैनल की ज़रूर सब्सक्राइब कयो ऐं लाइक कमेंट शेयर ज़रूर कजो। अल्लाह हाफ़िज़।